और उणूं सुंदर आज रा है श्रोतागण, जिका बिल्कुल प्रेम रे भाव रा आज इण सत्संग में श्रवण कर रिया है। देखो सज्जनों, गाणो फोरो है, लेकिन उणने हुणनो बड़ो दोरो है। क्योंकि संतों लिखे, गायक में गुण एक है, श्रोता में गुण चार, और दोनों रो भाव मिले जणे बेड़ो वे पार। बाकी खाली गावण वाळा एकला भली पे कठूं बुलान बैठो तो देखो, वो भाव नी बणनो। और अगर श्रोतागण चावे तो भी गावणियो रो भाव बणा दे। चाहे केड़ो गावण वाळो है तो उणूं देखो आप चावे ज्यूं गवा दे, लेकिन भाव आपरो होणो जरूरी है। क्योंकि संतों लिखे, अगर आपे लोग जागरण में बैठा हो, बैठा जागरण में रहो और अगर आपरो भाव जागरण में नहीं है, तो अठे बैठो रहवणो तो कीं सार। क्योंकि संतों लिखे, प्रेम रो भाव होणो बहुत ही जरूरी है। और बिल्कुल आप लोग प्रेम श्रवण कर रिया हो। भगवान खुद लिखियो, ना मैं बसता भूमि द्वारका, ना काशी कैलाश में, और मुझको क्यों तू ढूंढे बंदा, मैं बसता विश्वास में। भगवान ने कठे होदण री जरूरत नहीं। अगर प्रेम रो भाव है और भगवान रे प्रति भाव है तो भगवान आपरे घट में है। पण और प्रेम रो भाव होणो भी जरूरी है, क्योंकि प्रेम रो भाव नी होवे तो एक घर चलावणो मुश्किल हो जा, भगवान ने राजी करना तो बहुत आगे री बात है। और बिल्कुल भूमे जी महाराज रे नाम री आज या भक्ति और भी मैं बड़े ही आनंद हूँ और प्रेम हूँ आज री जागरण आप लोग श्रवण कर रिया हो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। और बिल्कुल इणी प्रकार प्रेम बणायो राखणो है। जेड़ा जाणूं दो चार भजनों री हाजरी आपरे बीच में दूं। फिर बाद में पाछा आपको राजू जी और भी गावण वाळा है, सबों री हाजरी होई, बिल्कुल प्रेम भाव राते दो चार भजनों री आपरे बीच में हाजरी दूं, बिल्कुल आनंद हुणनो है। ओ हो हो। हरि ओ। हरि ओ। हरि ओ। राम झरोखे बैठने, हरि सब सूं मुजरा ले। जैसी जिसकी चाकरी, वो प्रभु वैसा ही फल दे। हर भंडार कोई हरण भंडार, सुगन बड़ा हो श्याम। अर्जुन रथड़ो हाक दे, थारी भली करे भगवान। प्रथम निवण म्हारी मात पिता ने, मात पिता ने, मात पिता ने। और उण संग रच्यो रे शरीरा, हीरा। फेर निवण गुरुदेव ने, म्हारो पड़ियो भजन में सीस। बिल्कुल भोमिया जी महाराज रे नाम री भक्ति है, तो भोमिया जी महाराज रा गुणगान खूब करो। बिल्कुल जिण प्रकार राजू जी सैन कलयुगी अवतारी माँ भटियाणी सा रो भजन गा और आज में सत्संग ने छोड़ी है, तो बिल्कुल माँ री भक्ति राते आज में सत्संग ने आगे बढ़ाऊं। बिल्कुल निज भजन जको माँ रे पाठ रो भजन है वो आपरे बीच में प्रस्तुत करूं। अरे जसोल री भटियाणी, अरे पाट पधारो मारा माँ भटियाणी। बोलो, हाथ जोड़ो, करो। बोले जसोल भटियाणी माता की। आज आ भक्ति अपे लोग छेड़ दिया हो। तो मांने सबों प्रिय चीज कांई है? माताओं बहनों काफी संख्या में विराजमान है, सबों ने ध्यान है। और माताओं बहनों ने, मांने नहीं, सबों ने आ चीज बड़ी प्यारी है। औरतों ने कांई चीज पसंद होवे? या तो श्रृंगार और दूसरो है जो मांने घूमर बड़ो प्यारो है। और जठे मां रे भक्ति होवे और उठे मांने जका श्रृंगार है वे बड़ा पसंद है। और श्रृंगार में सबों पसंद जकी चीज है बा है मांने मेहंदी। तो बिल्कुल दो पंक्ति मेहंदी री आपरे बीच में गाऊं। अरे मेहंदी माजीसा रे मन भाइयो, मेहंदी रात। अरे बिल्कुल। बीच में जका खड़ा और जा रहा है, निवेदन है। आज या भक्ति है जकी भोमिया जी महाराज रे नाम री है, आज को प्रसाद है जकी भोमिया जी महाराज रे नाम री करियो। और भोमिया जी महाराज जको निज भजन है, वो आदि रो धूप होया करे। बिल्कुल भोमिया जी महाराज रे जागरण में पधारिया हो, तो आदि रे धूप पहला जावणो तो कोई औचित्य नहीं है। तो बिल्कुल भोमिया जी महाराज रे आदि रे धूप में थोड़ो सो समय है, तो बिल्कुल अगर किणी जावणो जरूरी है, तो भी थोड़ी देर रुक और आदि रे धूप रे बाद में निकले। मेहंदी सोजत से मंगवाई रे, मेहंदी रा हाथ ऐड़ी। मेहंदी रा हरिया हरिया पान, मेहंदी रा भाइयो, मेहंदी रा हाथ घड़िए। मेहंदी रा हाथ घड़िए। बोले जसोल भटियाणी मात की। बोले भोमिया जी महाराज की। बिल्कुल जेर मांयने कमी नी आणी चाहिए हो।